सद्गुरु सेवा भाया। उठेला रे तार आदि माया, हात जोडन करू विनंती, रेद समाजे पछाया। उठेला रे आदि माया, हात जोडन करू विनंती, हात जोडन करू विनंती। जय सद्गुरु सेवा भाया, उठेला रे आदि माया, हात जोडन करू विनंती। सुखियारो सुख करता, दुखियारो दुख हटा, तारे नामेती लोटा जगाडी, मत भंजे देश काटा। सुखियारो सुख करता, दुखियारो दुख हटा, तारे नामेती लोटा जगाडी, मत भंजे देश काटा। जय सद्गुरु सेवा भाया, पुटेला रे तार आदि माया। हात जोडन करू विनंती, समाजे पर दया। ए जगद्गुरु सेवालाल महाराज, ई दुखी सुखी समाज छ। हा। तार नामेर विनंती अर्ज करच। हा। ए विषय रुपया हमारो मोटो भिया हरिभक्त परायण हर्षराव महाराज, उंदुर सामेती 51 रुपया दिले, धन्यवाद। बापूराव। हा, बापूराव जाधव, उंदुर सामेती 10 रुपया, एक पिसा थांब तो लिस्ट करू नी। हा? राठोड अंबाजी। राठोड अंबाजी भिया, इंदुर सामेती 10 रुपया, उंदुर सातोसात। हा? आडे नरेंद्र लोधीपुरा। आडे नरेंद्र रेवाळ लोधीपुरा, इंदुर सामेती 21 रुपया दिले, धन्यवाद। करतानी, ए जगद्गुरु सेवालाल महाराज, सुखियारो तू सुख करता, दुखियारो दुख हटा, तार नामेती लोटरे जगाडी। वा, वा, वा। हा, जाधव दुधराम मामा, इंदुर सामेती 21 रुपया दिले, धन्यवाद। करतानी, हा। तार नामेती लंगा लोटरे जगाडी, एमाई केनी मत भंजे देश काटा। करतानी, जय सद्गुरु सेवा भाया, उठेला रे। लंगडेन चालेरो शिकाड, आंधळेन वाट वता, तन मनेती करा विनंती, सारी जगेरो तू छी पिता। वा, वा। ए लंगडेन चालणो शिकाड। ए वा। आंधळेन वाट वता, तन मनेती करू विनंती, सारी जगेरो तू छी पिता। वा, वा। हाव, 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 हाव। लंगडेन चालेरो शिकाड, आंधळेन वाट वता। हात जोडाचा करा विनंती हो, तू सारी जगेरो पिता। ए भगवान, ए जगद्गुरु सेवालाल महाराज, दी पग देतानी आज हम लंगडे छा। आज हम पगरेन लंगडे छा। जे सारू, जे कार्य सारू जे पग दिनो छी, वो कार्य ये पग वापर वेरी कोनी। ये जर वापर जर न वेती विय, येती तो लंगडो, एर पेक्षा लंगडो आचो छ। करतानी पग देतानी जे लंगडे छ, येन तू चालेर शिका। आंकीरेन आंधळो छ, वोन जग वता। हात जोडा तो तार ऊपर सता कराचा। तू सारी जगेर पिता, सारी जगेरो। ये हमारो भिया, अरे बाबू भिया, लेक्चरर, उंदुर सामेती 51 रुपया दिले, धन्यवाद। करतानी का वतराज कोनी। जय सद्गुरु सेवा आता जे कार्यक्रम रचायेन आवगो के थोडके सेर माईती तयारी कीदे आणि ये तयारीन तम सेवेन मान दियो करतानी अब नानक्यासो विषय मांडा। विषय काई जरा मांडणे टेम छे, पण ये जे कार्यक्रम रेकॉर्डिंग गेमचा वरे वसू नानक्यासो विषय करतानी। हा। संताची संगती मनोमार्ग गती। ए मनक्या, कुणसी वाटेन जायचं? हा। ई तार हातेम छ। अच्छा, अच्छा। जना हम नान नान रा, हा। जना एक खेळ रमते ते। हा बा। एवढी एवढी दिचार दिचार छपच्यावर जावा। हा। काने माई नाम सुचा लावा। आणि आता ताणी का खिडबिड खिडबिड क्या बर लायचे, चोकन चावल कर दे मोल। हा। कोई सोनो लो, कोई चांदी लो, डांगी रुपया व्यवहार छ। हा बा। जे कॅप्टन छ, हा। ओर हातेम छ, सोनं लेरचं, चांदी लेरचं, आपणे हातेम आपणे सत्ता छ। हा। मळगी सत्ता एन शानपणेती जगावा, शानपणेती। करतानी भजन को। तोने आजो भागे रवि अधो। तोने दुःख भोगे रवि अधो। करतानी भजन को उल्हास। तोन आचो जर वागेर विय, सत्संगेम जो, तोन सुख जर भोगेर विय, हरिरो नाम लेतो जो, अन तोन दुःख जर भोगेर विय, तार ग्राउंडेन बाउंड्री छे भडा। पण तार मनेम आव जकडो करतो जो, आव जकडो। येन के साधू संत, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती। अरे एक मनक्या खुर्ची बेसन पेढा खावच, एक मनक्या चोकेम चोडा खावच, ई बी मनक्या याडीरो पुत्र छ, ई बी मनक्या याडीरो पुत्र छ। पण जेर सत्संगेरो मार्ग छ, सत्संगेरो। तोने आचो वागे रवि अधो सदा। तोने दुःख भोगे रवि अधो। ए वाल्या गोळीना सटेर लागो संग। अनुभवेती ओन आवगो त्याग। जग भोगेर वियतो। ओ, वाल्या कोळीन सतेर लागो संग, अनुभवेती आवगो ओन त्याग। रामावत रामराव। हा, रामावत रामराव पुजारी मंगूलाल महाराज, ये हमार सद्गुरु माऊली वडीती 21 रुपया देणगी, धन्यवाद। करतानी क, हा। वाल्या कोळीन सतेर लागो संग, अनुभवेती आवगो ओन त्याग, हा। अन हानु ओर आवडा विषय मारेर जर वियतो, तो सत्संगेम जो। जाणो, जाणो। सुख जर भोगेर विये, तो। हरी नाम लेतो जो। लेणो, लेणो। अन दुःख जर भोगेर विये मनक्या, दन ढळेल निजेर आंग किमी जो, तार मनेर मर्जी, तार मनेर राजा तूजी, तार मनेर राजा तूजी। हे माया ममतारी लिखत बेडी। ए वा, राम नामेरी लगा ले कोडी। भोग भोगेती बचेर वियतो सतसंग। हा। दुःख भोगेर वियतो। ए, माया ममतारी लिखत बेडी। राम नामेरी लगा ले कोडी। देव तारो करेर वियतो। कोण दुःख भोगेर वियतो। ओ, ये वासु साधु संत के, जे जे नेले संतती, हा। ते ते ना चुके कल्पांती। हा। ए मनक्या, हा। जत्रा जत्रा तू काम करीस, वत्रा वत्रा तोन दाम मळेवाळो छे। हा। वाल्या कोळी सरीको पापेर राशी र। हा। आपण आध्यात्मिकेम लेन तो घणो काई टेम छ। हा। पण आता काई वेळ छेनी। हा। आवडा पाप राशी मनक्या। हा। ये आध्यात्मिक विषयेर माई, हा। ये देवेर माई देव ढूंढ लीदो। हा। आणि येर माई देव वसा लीदो। वसा। येर वासु हमारो मित्र, हा। हमारो गुरुबंधु, हमार सोबत जिल कीदो यो देवीदास राठोड, उंदुर सामेती 21 रुपया देणगी, धन्यवाद। करतानी क, वा, वा, वा। मनक्या, हाव। जो काई करीस वा चुकेवाळ छेनी। छेनी। सार दन डवरा हाकालो, हाव। मालक सांजे 300 रुपया मजुरी दच। दच रे। सार दन डवरा जर हाकालो, तो। मालक सांजे 300 रुपया मजुरी दच। हा। पण तू निरा बेसन जर आयो, तो। ओर चाळी लगावाळ लोक खूप छ। वा, वा। काई छे क जेन काई देणो लागेनी। हा। करतानी क, हा। अब समय कमी छ, हा। कमी समय माई शेवटी नानक्या सो भजन लेतानी। ए मनक्या, जो आपण हातेरी करायला जमणो भरणो लागेल नक्की छ। हा। आपण केना करे मर जाय ऊपर, ऊपर कती काई छेनी। छेनी रे। कती 7-8 एकर जमीन छेनी। हा, हा। आपण जागा दगन केले जाऊन आपण मुंडेर जागा कती छेनी। हा। जो काई वेगळं आता नगदी भरणो लागच। हा। नगदी हिसाबे शिवाय बाकी काई छेनी। छेनी, छेनी। करतानी शेवटी चरणे क। हा। करणीरो लेख, चुकेनी देख, नगदी मळच रे दाम तारे। हा। ओ हो हो हो। जसी करच मनकामना, देव तारी पूरी कर भावना। करतो नारायणा। जैसी पूर्ण करतो नारायणा। हा। ये विषय रुपया हमार सारी खानदान है, हमार सेर मोट भेन भानीबाई इंदूर सामेती 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद। करतानी कह। हा। मनमानी रो चलायो ढेरो। हा। दिन दुबळेना मत लातेती मारो। दिन दुबळेना मत लातेती मारो। दिन दुबळेना मत लातेती मारो। देव डांग तोड एक, चुकेली देख, नगदी माराच रे दाम। ओ हो हो हो। मनमानी रो चलायो ढेरो, दिन दुबळेना मत लातेती मारो। देव डांग तोड एक, चुकेली देख। 100 रुपया राठोड वसंत गोंडे। हाव, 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 हाव। ए मनक्या, मनमानी रो चलायो ढेरो। दिन दुबळेना मत लातेती मारो। ए मनक्या, विचार करन देखा। हाव। एकी ऋणेम एक बेटे वेरेचा। बेटे, बेटे। कृष्ण आणि सुदाम ऋणेर भागी र। हाव। कृष्णारो, हा, सुदाम फक्त चार चणा खागो तो। हाव। जे चार चणा खागो तो, जेर कतरा दरिद्री फेरणो पडो। हाव। आज आपण सगळे भाई भाई छा। हाव रे। आज जगेर माई सगळे भाई भाई छा। छा, छा। कृष्णा सुदामेर चणा खागो तो। हा। चणा चोर लिदो तो ओर काय को चणा दाम चुकातू चुकातू कृष्णार पगेर खालडा निकळगे। निकळे, निकळे। आज भाई कंटी भाई काई खागो? हा। हा? हा बा। बापेर 50 एकर जमीन छ। हा। ओर एकच बेटा हुयो। वा। एकच बेटा हुयो। तरी। 50 एकर जमीनो मालक रहू। हा। 50 एकर जमीनो मालक। मालक र। हा। पण ओर नानक्या भाई हुयो। हा। ओर माईती 25 एकर जमी वटायो। हावनी। पैदा वेतेच। हा। नानक्या भाई। 25 एकर। 25 एकर जमी वटायो। तो। 10 लाखेर स्टेट र बापेकन। हा। एकलो जिम्मेदार र। हा। नानक्या भाई जसो पैदा हुयो, जसो 5 लाख। 5 लाख वाटणी कीदो। हा। अरे धन संपत्ती तो वाटो, हा। पण जे जिंदगी मळीन जगणो चीज, हा। याडीर गोदेर माई एकलोच बेटा रहू। हा। दुसरो नानक्या भाई आय, मोटो भाई ओर वासू याडीर गोदो त्याग कीदो। हा। चणा खायती अतरा फिटो कोनी। हा। आपण भाई कंटी भाई अतरा खाल्ले छा। हा। पण ई ऋण कत फिटिये, ई विचार करन वागा। हा। हम तो हातेम डांग लेलेतानी न नानक्या देखा न मोटो देखा, होबी बलगा चला रे छा। हा। आपण सदे कदेती मरिया, ई हनु अंदाजो छेनी, हनु अंदाजो। करतानी ये विषय रुपया हमार वसंत मामा घोलिया उदुर वडीती 101 रुपया दिली आहे। करतानी करनीरो।